ओम शांति। ओम शांति। देखो, गर्मी तो लागती होगी आपने? ना जी। नहीं लगती? परमात्मा का नशा है। एक चीज की तो कटी रांद है, गर्मी तो कोनी लागती। ठीक है, खुशी मिले है, राजी हो रहे हो गर्मी में बैठ के? तो एक के दिन राजी रहना है कि रोज राजी रहना? रोज। रोज रहना। तो देखो, मैं घणी सारी बात आपने नहीं बताती हूँ, क्योंकि आप काफी टाइम तक तो वैसे बैठे हो और मौसम का ध्यान भी थोड़ा रखना पड़े, क्योंकि आप में तो एक भी बीमार हो गया तो मुझे देखे, वो ओम शांति वाले आए थे ना, उस दिन बीमार हुई थी। या चीज इस रूप में याद रखोगे। काम की बस दो चार बात बताऊंगी। पहली चीज तो ये इतने जने आड़े बैठ के ने एक के रट्टा ला रही, जबकि मैं भी सुनू हूँ, आप भी सुनो हो, भगवान आ रहा है धरती पे, भगवान आ रहा है धरती पे, भगवान आ रहा है धरती पे। कितनी बार कह लिया होगा या बात। मैं तो जब भी सुनू ना, मेरे भीतर गोली जैसी लागे। आपके भी रहनी असर हो रहे हैं। मेरे तो सीधी तीर की ढाल असर करे, क्योंकि एक तो भगवान एक है, गॉड is one. पढ़ते भी आए, सुनते भी आए, सब कहते भी आए, ये परमात्मा एक है। चलो, एक रही जागा, कोई बात नहीं। दूसरी चीज इससे भी खतरनाक है, ये भगवान म्हारा सबका बाप है। भगवान होण में और बाप होण में तो फिर बहुत फर्क हो जाए। इब अगर कोई आप में तै कुणसे ने भी नू कह दे, एक आदमी खड़ा था उड़ै अड्डे पे, आपके किमें घणा सा असर ना हो, भी बहुत सारे आदमी खड़े रहे हैं, के खास बात। लेकिन जब दूसरी बात अगर कोई कह दे, तेरा बापू खड़ा था उड़ै अड्डे पे, तो बहुत फर्क नहीं पड़े? पड़े है ना? बैठा नहीं रहा जा आप पे। मैं मुश्किल ते रोके राखूं तो भी नू कहोगे ना भाई, ज्ञान फिर सुन लेंगे, मेरा बापू खड़ा है उड़ै अड्डे पे। तो दूसरी बात जब कही जा है कि परमात्मा म्हारा सबका बाप है, तो भगवान आ रहा है धरती पे, इसने तो हम ना भी सुना, पर मेरा बाप आ रहा है धरती पे, या बात तो काना पर के क्यों करता रही? और तीसरी चीज काम की है। तीसरी वह चीज है कि भगवान वो है जो आपके सारे दुखां ने खत्म कर सके। आप अपनी सारी समस्याएं खातर भगवान का आगे झोली पसारो थे, जब तई उसका न्यू भी नहीं बेरा था वो सै कौन सा। भगवान मान के सबका आगे झोली पसारा। अर इब शुक्र है, न्यू तो बेरा पट गया कौन सा है, न्यू भी बेरा पट गया धरती पे आ रहा है, न्यू भी बेरा पट गया मेरा बाप है। और फिर भी जो या बात सुन के ने परमात्मा ते नहीं मिलता, मैं न्यू सोचू हूँ आदमी तो वो है ही नहीं, और किम्मे भी हो सके है, गधा हो सके है, घोड़ा हो सके है, कुत्ता हो सके है, बिल्ली हो सके है, और किम्मे हो सके है, लेकिन आदमी नहीं हो सकता। क्योंकि उसका बाप धरती पे आ रहा है, या सुन के भी जो मिलण खातर ना जावे, आदमीपणा कड़े होया उसका? आप मानोगे? किसी का बापू खो रहा हो 20 साल से, और उनके घरां जाके आप कह दो, "रे, तेरा बापू देखा मैंने," और वह घर के फिर भी आपकी बात सुन के ना जावे, तो आदमीपणा होया कि थोड़ी देर आप के के किया हो उनने, "रे, तम तो सोए ना कहीं दो।" तो मैं सोचू हूँ, मन्ने देवसर में या बात ना कहनी पड़े, "तम तो सोए ना कहीं दो।" क्योंकि देखो, या बात आप तई बता दी, और या वो भी जच जानी चाहिए आपके कि हम सारे समझदार समझदार से आदमी, बावले के लागां, इसकी हां नी भरदे, बावले लागां। समझदार आदमी आ रहे आपके गांव में। आपने आड़े कोरे कालर बिठाए दिए हम, नहीं तो मेहमानां ने एसी में बिठाया करो। आपके घर में कोई मेहमान आवे तो जरा एसी आला एक कमरा होगा, आप घर में मुंह बिठाओगे मेहमान ने। एसी ना चलता हो तो कूलर आगे बिठाओगे, कूलर भी ना हो तो पंखे की सीध में तो बिठाओगे। अरे है ना, अपन ने हमारा कोरा कालर बिठा दिए जमा गाम के सुई, ऊपर तो काट दिया गाम, लेकिन हमने चूं के करी, हमने के कोई शिकायत करी आपको? आपने जड़े बिठाए बैठ गए आराम को। इससे भी सिद्ध होए है कि हम जरूर कोई ऐसा भारा काम करण आ रहे हाँ। वे गर्मी, सर्दी, धूप, छाया, ये कोई मायने कोनी रखता, क्योंकि जिसका काम करण आ रहे हाँ, वो इतना ठाडा है, वो दुनिया ने बदल दे, मौसम तो चीज की है, है ना? भीतर की स्थिति ने बदल दे। एक माता थी म्हारी, वो किते ऑटो में बैठ के जावे थी, और ऑटो का वो खोलण वाला दरवाजा नहीं होया करे, लोह का ही तो होवे है वो, वो किते पैना हो रहा था और वो उखड़ रहा था, उसने वो चीर दी। उतरती आनी उस माता के ध्यान कोनी था, और या जो सांथळ हुआ है ना अपनी, या आड़े तै लेके आड़े तई बिल्कुल चीर दी। इतनी आंगली उसके भीतर चली जा, इतना घाव हो गया उसके, जबरदस्त। क्यूकर चोट लागी समझ में नहीं आई। वो लागदी है उसने भी फील होगी भाई, चोट लागी तगड़ी। बूढ़ी माता, 70 साल की। उस माता ने के कही, बाबा, चोट लाग जाओ कितनी, कोई दिक्कत नहीं, मेरा दर्द नहीं होना चाहिए। इंजेक्शन ते भी डरया करती, मेरे वर्गी भी, सुआ भी नहीं लुआया करती डॉक्टर पे। अर नू बोली, बाबा, चोट लाग जाओ कितनी, कोई बात तो नहीं, लेकिन मेरा दर्द नहीं महसूस होना चाहिए। वा बोली, दीदी, मैं हॉस्पिटल में चली गई, उनने सील स्याल भी दिया, टांके भी ला दिए, सब किम कर दिया। नू बोली, पर दर्द किसा होगा, मन्ने या चीज महसूस हुई 1% भी। मैं उससे मिलण खातर गई माता से, और नू बोली, दीदी, कांडा भी किसा लाग्या करे ना, मन्ने इतना भी दर्द महसूस नहीं। अरे, इतना ही नहीं हो रहा। चौथा दिन मिलण गई थी मैं। तो आप उसकी बात करां हाँ आपां, जिसने न्यू कहवे ना, चिटली आंगली का छींटा ला दिया, हर हर करदा बैठा हो गया, जो किम्मे भी कर सके है, जिसकी महिमा इतनी है कि अंधा देखे लंगड़ा चलकर पहुंचे काशी रे, दर्शन दो भगवान नाथ मोरी अखियां प्यासी। और जब आप परमात्मा ते मिलोगे, मिला के लावांगे हमने, जब ढंग से चाली गए तो। क्योंकि ढंग से चालण का मतलब के है, हम आपने 1 घंटा रोज सुनाण खातर बुलावांगे। आड़े ही जगह हम नहीं, जो भी घर आप निश्चित करोगे, आप सारे बैठे हो, किसी के भी एक के घर में बिठा के ने आपने रोज सुनावांगे हम 1 घंटा। तो आपने 24 घंटा में ते 1 घंटे का टाइम काढ़ के ने रोज सुनण खातर आणा है। रोज सुणदी सुणदी घणी ये चीज आपके समझ में आ जाएगी, क्लियर हो जाएगा ज्ञान। उसके बाद हम बाबा ते, बाबा किसने कहा? हम भगवान ने। बाबा मतलब बाप, जिसने बापू कह दें, पापा कह दें, डैडी कह दें, तो बाबा कहा करते भारतीय संस्कृति में। तो शिव बाबा, शिव परमात्मा या परम पिता, उसके आगे ले जाके बिठा देंगे। और ईब आपने संतोष बहन जी का अनुभव सुना था कि उसके आगे बैठी पाछे इसा लागे है कि 5000 साल में जो बाप एक बार मिले, और वो भी कुण सा बाप है जिसने हम न्यू कहंदे आए, तू प्यार का सागर है, तेरी एक बूंद के प्यासे। एक बूंद के प्यासे थे जिसकी, के सागर के माहीं छोड़ दे उसने, तो उसने किसा फील हुआ? प्यार का भी, शांति का भी, सुख का भी, पवित्रता का भी, आनंद का भी, सारी चीजां का सागर है भगवान। और वो जब आवे है तो आपके सारे दुखां ने न्यू चूस लेगा ज्यूकर स्याही चूस लिया। नहीं तो दुख इतने कसूते हैं। एक माता है जिसका ही ब्याह है, 14-15 साल की लड़की, छोटे छोटे बहन भाई, माँ बापू दोनों मर गए दुख में। के बचा? 6 साल का लड़का, 4 साल की लड़की और आदमी मर गया, और वो भी थारा राजपूतां में। वो मर जा तो चलो कोई बात नहीं, लेकिन आड़ा थारा तो ऐसा भूंडा काम है, 6 महीने तो उसने लिकड़न भी ना दे घर ते बाहर। उसने सोपे में रोकी राखें, घूंघट तै ही खोलण नहीं दें। अरे आदमी रोवेगा कि वो घूंघट का ध्यान राखेगा, उसमें भी इतने कुकर्म खड़े। इब मन्ने तो बेरा ही नहीं पाटे इन चीजां का, थारे इतने भी रासे हैं। यो तो इब नजदीक ते आए, ज्ञान सुनाण लागे, तो घरां में भी आणा जाणा होया, तो इब ये चीज भी होवे है, कदे किसे के डेथ होगी, कदे किसे के किम्मे हो गया। वो इतने ताने ऊं मार गेरे, कटाक्ष में ऊं बात करें, जीण उसने दे नी, ढंग की चीज उसने खाण नी दे, बीमार वा ऊं पड़ी रहे, 6 महीने उसने ऊं नी रोण ते पैंडा छूटा उसका, अगले फिर 6 साल वा ऊं पड़ी रहे खाट में, क्योंकि कमजोर इतनी हो जाए। वो बहुत बुरा हाल है। तो ये सारी चीज मैं इब्बे की बात करूं माता जी, मन्ने तो इब्बे देखे हैं आपके घर सारा के। और जमाना बदल गया होगा, गांव में तो चार घरां का जमाना बदल जाए तो उससे सारे घर थोड़ी बदल जावे हैं। ये भी बहुत भूंडा रासा है, बहुत भूंडा काम है। तो ई परमात्मा थारे खातर आया है। सुन लोगे तो सारे दुख दूर हो जाएंगे, नहीं तो भांग के भाड़े न्यू जिंदगी जाएगी खामखा। परमात्मा आया है सारे दुखां ने दूर करण का। न्यू कहे एक भी समस्या नहीं रहेगी थारी नहीं सी करनी। नहीं तो माँ बाप मर जा, अनाथ हो जा, दुख के छोटा हो। औरत होवे है, वो 23-24 साल की बताओ, उसका आदमी मर जा, उसने ऊं ना जीण दे। आदमी हो जब के जीण दे हैं, बहुआं ने तो ऊं बसेरा करना मुश्किल हो जाए दूसरे के घर में आके। लेकिन आदमी भी मर जा फिर तो उसने आधे तो न्यू मानेंगे, ईसा ने खा लिया, या ही खागी म्हारे छोरे ने। वा न्यू नहीं कह सकती, हम सारे मिलके खा गए मेरा आदमी ने, ना, उसने कहेंगे सारे। एक माँ बाप हैं, 20-25 साल का जवान बेटा मर गया, मरण ते ही रोइए जाएंगे बेचारे, और की करेंगे, भूला तो जा ही नहीं सकता। ये सारी इसी बीमारी, इसे दुख हैं जिनका इलाज किसे डॉक्टर दे रहे हैं। एमबीबीएस से अमेरिका तक करके आ रहा हो, इसी कोई गोली बनी नहीं जो इन दुखां ने खत्म कर सके। हाँ, परमात्मा कर सके। मैं आपने हजारां महिला इसी दिखा दूं, माता जो नाचे हैं इब, आदमी मर गए युवावस्था में, अर लेकिन भगवान ते मिलके ने पाए ना टिकते, नाचण लग जाए। इसी इसी माँ जवान बेटे खो राखे हैं जिनने, लेकिन परमात्मा आवे जब सारे दुखां ने भूल जाए। ये दुख था, यही चीज याद कोनी रहंदी। तो यो कमाल, यो चमत्कार आपने ईब इस दुनिया में, जबकि आखिरी ओड़ा रहा, जब देखण ने मिल सके। तो ईब परमात्मा धरती पे आया है, आप सारा की समस्या का समाधान कर। या ये बात सुनाण खातर आड़े आए हाँ, इसे खातर पंखे बंद कराणे, हम चुप करवाणे, बीच में पाणी नहीं प्याणा, किसे ने बोलना नहीं, चूं नहीं करनी, ये सारे इस चीज खातर थे, ताकि या जो असली चीज बताण खातर आए हाँ, या थम एक कान में के सुन के दूसरे में के काढ़ ना दो। और चैन ते सोइयो ना, क्योंकि परमात्मा धरती पर है, या छोटी बात नहीं। एक कै बर आवे है 5000 साल में। सतयुग में नहीं आया, त्रेता में नहीं आया, द्वापर में नहीं आया, कलयुग के आखिरी ओड़ पे आया। और वो भी न्यू सोच के ना कि मेरे सारे बालक दुखी हो रहे, हम सारे रो पीटो हो, और वो दुख है, वा पुकार भगवान धोरे जा है, जा तो उसने आना पड़ेगा। क्योंकि जिसके बालक सारे दुखी हो रहे होंगे, माँ बाप दूसरे कमरे में क्यूकर बैठे रहे आराम से, आना तो पड़ेगा। कि थम नीचे रोला मचा रहे हो, लठ बजा रहे हो, और बापू ऊपर उसमें चौबारा में क्यूकर बैठा बैठा आराम करेगा? ज्यांते परमात्मा ने इस धरती पे आना पड़ा। हम सारे दुखी हो गए थे, तो देखो हम तो हो गए सुखी, उससे मिल लिए, उसकी सुन ली, इब उसके अनुसार चालां हाँ तो सुख है सुख, दुख नाम की चीज रही है। फिर थारे ते ही बताना है जब आपने, क्योंकि इतना अपना भांडा रीता रहे, इतने दूसरे के पानी कोई ना घाले। हमने अपना पूरा भर लिया, पेटा भी भर लिया, मटका भी भर लिया, सारे सुख, सारी शांति, सारी महसूस कर ली और समस्या सारी खत्म हो ली। जब आए हाँ स्वामी, इतना हम भी न्यू सवा मणी लावां थे। देखा, हमारा यो काम हो जा तो सवा मणी ला दें, या भी हो जा तो मांग ली थी कोई कोई मन्नत, चक्कर काट देंगे, तीर्थ यात्रा कर लेंगे, कांवड़ ले आवांगे। एक बार देवघर तो होके आवांगे। ये सारी चीज करदे आए, लेकिन इन सारी चीजां की जरूरत कद थी? जब तक भगवान नहीं आया। इतने हम इन चीजां तै काम चलावां, लेकिन जब वो काम हो जा, परमात्मा धरती पर आ जा, फिर इन सारी चीजां की कोई जरूरत नहीं। या तो इसी है, आपने चंडीगढ़ जाणा है अर आप बस में बैठ लियो, पर चंडीगढ़ पहुंचा पाछा बस के चपटे ना रहो, फिर तो बस तै उतर ल्यो। ये तीर्थ, ये मंदिर, ये मस्जिद, ये शास्त्र, ये गुरु, ये नाम, ये सारी चीज कद तई काम देण की थी? इतने भगवान धरती पर नहीं आया, क्योंकि ये इस वजह तै थी अक वो तो सै नहीं, किसे चीज तै काम तो चलाओ। यो इसा ही काम था, जिस तरह आपका बेटा दूर जा रहा हो और आप एल्बम काढ के उसकी फोटो देखण लाग जाओ। इब तो यहाँ भगवान की फोटो देख देख काम चला रहे हैं। मंदिर में फोटो ही तो है, और के है? असली थोड़ी है, असली तो इब आया है। असली आया पाछे फोटो देखण की कोई जरूरत नहीं, फिर तो आप उससे बात कर लो। तो परमात्मा ईब आ रहा है और या चीज जो उसने बताया है हम वो सुणावां, अपने धोरे तै कोनी सुणांदे किमे। जो उसने सुणाया वो न्यू का न्यू प्रसाद थारे खातर भी दिया है, तो हम सारा अपने घरां धर के नहीं बैठते, प्रसाद सारां का हो है। और थारे बांडे का दिया है तो थारे ती पहुंचाणा ही पड़ेगा। ज्यां तै वो लेके आए, इसी गर्मी में क्यों आए और किसे मौसम का इंतजार क्यों नहीं करा? उसका कारण यो है, अक जे सर्दी का इंतजार करांगे, इतणा मर गए तो तसल्ली तो कोनी। ये गारंटी है, हम ना रवां, आप ना रहो, फिर बात तो रह जाए। थारे बांडे की जो चीज थी, वा तो धरी ए रह जाएगी। फिर भगवान भी उलाहणा देगा कि मैंने दी थी उन खातर, थामने पहुंचाई नहीं। तो उलाहणे में नहीं आणा। ज्यां तै जितने दिन मिले हैं, आज तड़के जिंदा उठे तो चलो भाई देवझर आळां ती दे के आवां उनका प्रसाद, तड़के भी जिंदा रहे तो जिनती टाइम दे राख्या उनती दे के आवां। बात समझ में आई? एक दिन भी मिस नहीं कर सकते, क्योंकि जिंदगी के लिमिटेड है। गिणे गिणाए मिले हैं दिन, फालतू कोन मिले एक भी। हम न्यू नहीं कह सकते देवझर आळां की तो रह गई प्रदर्शनी, एक दिन और मिल जा, फिर कोनी मिले, टाइम आ गया। तो ज्यां तै उससे पहले पहले हम अपना काम पूरा कर लेना चाहें। तो ईब हम आपने रोज सुणावांगे 1 घंटा। तो आप सारे 23 घंटा में अपना काम पूरा करके 1 घंटे का टाइम काढ के ने और रोज सुणो। सुणोगे ना? हाथ खड़े करियो, कौन कौन सुणोगे? जो हाथ नहीं खड़े करेंगे, उनको मैं पीटूंगी। तो आप सारे सुणोगे, लेकिन हम सारे नहीं आवांगे सुणाण खातर। आपके पास दो जने आवांगे रोज, 1 घंटे का टाइम लेके ने। उस 1 घंटे में आप भी मिलियो, हमने सारे इकट्ठे होए, हम 1 घंटा सुणा के आपने चले जावांगे। घबराण की कोई जरूरत नहीं, आपां हमने किमे नहीं चाहिए, ना पीसे मांगां, ना दाणे मांगां, ना सूट मांगां, ना साड़ी मांगां, किमे नहीं मांगां, ठीक है ना? म्हारा भतेरे, जितने थारी संदूक में उतने म्हारी संदूक में भी, सबके सारी चीज है। तो हमने आप पे किमे नहीं चाहिए, आप निश्चिंत होके, न्यू सोच के नहीं, अब फिर कदे मांगण लाग जावें, फिर कदे घर छुटवा दें, फिर कदे हमने और किते ले जा, हम किते नहीं ले जांदे थामने। थाम अपने घर ने कती चौकस पकड़े राखियो, 1 घंटे का टाइम काढ के आ जाइयो बस, सुण के ने फिर उल्टे घरां चले जाइयो। क्यां खातर सुणाण आवां हां? ताकि थारा घर जो इब बिगड़न लाग रहे हैं, वह सुधर जाए, हम उनने ठीक ठाक राख सकूं। परमात्मा ने बिगड़ी बणाणिया कहे हैं, बिगाड़निया कोनी कहंदे, ठीक करणा है। ठीक है, ये एक छोटा सा गीत सुणा दूं, फिर आपकी छुट्टी कर देंगे, ठीक है? लेकिन उससे पहले मन्ने न्यू बेरा होणा चाहिए, तड़के हम कित सुणावांगे 1 घंटा? बैठक में। बैठक में पंखा है?